दे दा भैया 1 रुपया न से नइखे भेंट। दे दा भैया 1 रुपया न से नइखे भेंट। 4 दिन से भूखल बानी, भूख से जरत बानी पेट। 4 दिन से भूखल बानी, भूख से जरत बानी पेट। आइल गरीबी देखय भैया, घर में नइखे गेट। 4 दिन से भूखल बानी, भूख से जरत बानी पेट। 4 दिन से भूखल बानी, भूख से जरत बानी पेट। दोस्तों अगर अच्छा लगा तो कृपया लाइक एवं सब्सक्राइब कमेंट जरूर कीजिए। धन्यवाद मेरे दोस्तों।